नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। ओं नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। ओं नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदन्ताय विघ्न विनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकहरीं सौः सकलाहरीं श्रीं रजताचलशृङ्गाङ्गरमध्यस्थायै नमो नमः नमो नमः। ओं त्रीं ह्रीं क्लीं नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् भूमिं विस्मतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकहरीं सौः सकलहरीं श्रीं हिमाचलमहावंशभावनायै नमो नमः स्वाहा। ओं ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा। ओं शं शरवणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् भूमिं विस्मतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा दशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा शं शरवणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं लसन्मर्कटसज्जविग्रहायै नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं महातिशय सौन्दर्यलावण्यायै नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं शशाङ्कशेखरभरणवल्लभायै नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलहरीं श्रीं सदा पञ्चात्मैकस्वरूपायै नमो नमः स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं वज्रमाणिक्यकटिकिरीटायै नमो नमः स्वाहा। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ओं सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्मतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा। ओं ऐं कैयलहरीं क्लीं असकलहरीं सौः सकलाहरीं श्रीं कस्तूरी तिलकुकलासि विठलायै नमो नमः स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा।
ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं अस्मरेकाङ्गदलसन्मुक्तायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं विगजाम्बूरुः दललोचनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रिचाम्पेय पुष्पाभनासिकायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं रसत्काञ्चनताटङ्गिकलायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं मणिदर्पण संकाशकपोलायै नमो नमः स्वाहा ओम ऐं ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं ताम्बूलपुरस्फेरवदनायै नमो नमः स्वाहा ओम ऐं श्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सुभक्वताडवीवी जरतनायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं कम्बूपुंसमुच्चैकन्दरायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं स्थूलमुक्तफलाधारसुहरायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं गिरीशबद्धमाङ्गल्यमाङ्गलायै नमो नमः स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं गिरीशबद्धमाङ्गल्यमाङ्गलायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो हृत्वा अच्युतस्तदसाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैयलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं पद्मपासाङ्गसरसत्कराब्जैः
नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभुः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा गच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीमत्पकेर्वन्दारसमान्यै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतस्तदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्मावशुचायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभवः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं रमणीयचतुर्बाहुः संयुक्तायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभुः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं कनकाङ्गदकैर्भूषितायै नमो नमः स्वाहा ओम ऐं कैलह्रीं ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभुः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं बृहत्सवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभवः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं बृहन्निर्मग्नसज्जगनायै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभुः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम ऐं कैलह्रीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं सौभाग्यशृङ्गारमध्यमायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं दिव्यपुरुषसन्दोह राजतायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं पारिजातगुणादित्यप्रदब्धायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम हिरण्यवर्णा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं सुभद्मनागसङ्कासशरणायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभवः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विस्ततो हृत्वा अच्छतिष्ठदशां गृहं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं श्रीं महाकोटिमहापुत्रपीठस्थायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां चं शरवणभुः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहः स्वाहा
ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकला ह्रीं श्रीं श्रीकण्ठनेत्र कुमुदचन्द्रिकायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं सचामर्मामणि विजितायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं स भक्तरक्षण अक्षायै जगदाक्षायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमः स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं भूते सलिङ्गनमोदमुदफलाङ्गाङ्गायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं भूते सलिङ्गनमोदमुदफलाङ्गायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं अनग जनकापाङ्ग भीक्षणायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोर्धरञ्जितायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं क्लीं शचीमुख्यामरवधू सेवितायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं अमृताद्भासमृतायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः सकलह्रीं श्रीं एकातपुत्र साम्राज्यपादुकायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैरीं क्लीं असाख्यं सौः
सकल ह्रीं क्लीं सनका समाराध्य पादुकायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह साकालाह्रीं त्रीं देवऋषिभिः स्तुयमानः वैभवायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह साकालाह्रीं त्रीं कलशोद्भावदूर्वासपूजितायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं मध्यभक्तषड्भक्तवत्सलायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं चक्रराजमहामन्त्र मध्यवर्तिन्यै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं सम्भूतः सुदेहायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं शशाङ्कर्णयुक्तमुक्तायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं अर्थहंसमधुभदङ्गमनायै नमो नमः स्वाहा ओम ऐं कैलरीं ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं मन्दारजनसन्दोहवन्दितायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं मधुवताङ्गनाभिसफलदायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं अभ्यासकर्णापुरपूरितायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवात् सा भूमिं विस्तुतो हृत्वा अत्यदुष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं समूह सकलाह्रीं त्रीं नित्यानन्दसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वणभव स्वाहा
ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा मृगः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं सहस्र सूर्य संयुक्त प्रकाशायै नमो नमस्व ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं रक्तचिन्तामणि गृहस्थायै नमो नमस्व ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं हणिर्वृत्तगुणादिग्रहितायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं ऐं ह्रीं नां स्वां सं सर्वभस्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं जाग्रत् स्वप्न सुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमस्व ओम त्रीं ह्रीं ऐं ह्रीं नां स्वां स्यं शरणभवस्व ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं महापापोपपानां विनाशिन्यै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं दुष्टभीतिमहाविधिभञ्जनायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं ह्रीं ऐं ह्रीं नां स्वां स्यं शरणभवस्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं समस्तदेवदुर्ज प्रकारायै नमो नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं समस्तवृद्ध्याम्बोजनिलयायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं अनाहतमहावृत्तमन्दिरायै नमो नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं सहस्रारसुरोजातवासितायै नमो नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं पुनरावर्तरहितपुरस्तायै नमो नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षः सहस्रवात् स भूमिं विश्वतो हृत्वा अच्छदिष्टदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं ह्रीं असाकरणीं सौः सकालह्रीं त्रीं वाणी गायत्री सावित्री सुसुन्नतायै नमो नमः ओम त्रीं ह्रीं ऐं ह्रीं नां स्वां सं शरवणभवस्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहस्व ओम
सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलरीं त्रीं प्रभाभूम सदार्जपदाब्जायै नमः स्वाहा ॐ हिरण्य ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभस्वा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलरीं त्रीं लोपामुत्रात् श्रीवच्चरणाय नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सहस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमो नमः स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं भावनामत्रसन्तुष्टहृदयायै नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सत्यसम्पूर्णविज्ञान सिद्धिदायै नमः स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सुताब्धीमणिदीपभज्जिकायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं दक्षध्वरविनिर्वेदसाधनायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं श्रीनाथशोभद्रीभूत शोभितायै नमो नमः स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं चन्द्रशेखरभक्तार्धभञ्जनायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सर्वोपाधिविनिर्मुक्तचेतनायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं नमपरायणाभीष्टफलदायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ॐ सहस्रशीर्षावृषः सहस्राक्षसहस्रवात् स भूमिं विस्तुतो हृत्वा अच्छदष्टदशाङ्गुलं स्वाहा ॐ ऐं कैलरीं क्लीं असकरणीं सौः सकलह्रीं त्रीं सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः स्वाहा ॐ त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं शरणभव स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां
चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वमुहूर्त्वा अक्षदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलरीं त्रीं श्री षोडशाक्षरी मन्त्रपज्जगायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्य ओम त्रिमणि क्लीं ऐं ह्रीं स्वाहा शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकला ह्रीं त्रीं अनाद्यं तु स्वयं भूतदिव्यमूर्त्यै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं भक्तां सपरिभुक्त्याभियोगायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकला ह्रीं क्लीं मातृमण्डल समीकललितायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं मण्डलैर्महासुप्तनाशनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं क्रूरमण्डलशिरच्छेदनिपुणायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं रक्ताक्षरक्तजिह्वादि शिक्षणायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं दात्राच्युतसुरादिसुखदायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं महिषासुरमहाद्वीर्यनिग्रहायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकला ह्रीं त्रीं अप्रकेश महोत्साह कारणायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्षसहस्रवात् सा भूमिं विश्वतो हृत्वा अच्युतदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसः करणीं सौः सकलां त्रीं महेशनायकतत्परायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं सर्वणभः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरचितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो
ममावह स्वाहा जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं सुभूत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलरीं त्रीं निजवर्तुमुखाम्बुजचिन्तनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं सुभूत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं वृषभध्वज विज्ञानभावनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं सुभूत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलरीं त्रीं जन्ममृत्युजरारोग भञ्जनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलरीं त्रीं विधेय मुक्ति विज्ञान सिद्धिदायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलरीं त्रीं कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं सुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलरीं त्रीं राजराजाच्युतापदसुरोजायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं सर्ववेदान्त संसिद्ध सुतत्वायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं श्री वीरभक्त विज्ञान निधानायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवण भव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं अशेष दुष्टधनुजसूदनायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं साक्षात् दक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं अयमेताग्रसम्पूज्य महिम्ने नमो नमः स्वाहा ओम त्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं सुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं दक्ष प्रजापति सुताभेषाढ्यायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा वृषः सहस्राक्ष सहस्रवाक् स भूमिं विश्रुतो हृत्वा अच्छतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः सकलाहरीं त्रीं समबाणेषु कोदण्डपण्डितायै नमो नमः स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजितश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम
ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं सुदोत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्व ओम ऐं कैलरीं क्लीं मस्साकरणीं सौः सकलरीं क्लीं नित्यमङ्गलमङ्गलायै नमो नमः स्व ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं सुदोहृत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्व ओम ऐं कैलरीं क्लीं मस्साकरणीं सौः सकलरीं श्री महादेव समायुक्ता शरीरायै नमो नमः स्वाहा ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां शं शरवणभव स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात् स भूमिं सुदोहृत्वा अच्छदशदशाङ्गुलं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं मस्साकरणीं सौः सकलाहरीं श्री महादेव वरोत्साद्य महादेव्यै नमो नमः स्वाहा ओम ललिताम्बिकायै नमो नमः स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा ओम मङ्गलं गोसलेन्द्राय मणिगुणात्मने चक्रवर्ति धनुजाय सार्वभौमाय मङ्गलं स्वाहा।